ये भांगी जी तो बहुत ऊंचा पोपो करके साउंड हो गई साउंड के कम पोपो बन गई बोला पोटी थे भाई से ऊपर गुडा साइड करो तापर सेटा साइड कर परियो न टाणी परिबोनी ए जे ऊपर गुडा अच्छा ना ए मुआ बात बापू आई जी देख पारछ तो केन पार्टी कर बोइरा कोटीटा ना छोटो छोटा दुकान में जो देखि भाई ला भाई এইটা যেন রাস্তা উপরে भी এটা দেখতে ওটা যে ছড়ো না কি ছড়া দেওয়া টাইম ছড়া ভারী দিও ওটা ছড়ি দেও তো এটা কিসে জানি হচ্ছে কি দেখ চেক করলে জানা পড়ো কি চেক করিও আচ্ছা এদি অনুমান রো মাই জଣା পড়ছে